जय। जे नी आहे नी पी मुर के ठीक, शिव जी अंतर ध्यान होगे, जरासंध के जी पोट पोट होगे, ए बब्बा। झन लागो रे, नीति डहर सहित दी। वो तो वरदान दे हे शिव जी ह। कइसे? त कीचक ह विराट के सारा हे, अब ऊंचे पहुंच गे विराट नगर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विराट नगर में पहुंचिस ना, त सुदेशना, हाँ, खुश होगे, मोर भाई आगे कही। कइसे? मइके किरहा कुकुर नोहर कथे। हे नी? एको ठन कुकुर ला देख डारही नी माता मन, त कथे, "आई हमर मइके के आ, किरा के बहिनी।" हमर मइके के हरे हे, मइके बड़ अब्बड़ प्रेम हे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त गा, मइके के भाई आई तहन खुश होगे। हाँ, चाय पानी सब दीस। अउ शैलेंद्री रहत तेला बलइस, "ए शैलेंद्री," अइसे कथे, "काय?" "मोर भाई आहे, भोजन अच्छा बना।" भोजन बनइस, लानिस, अउ लानिस त देखिस ओकर रूप रंग ला गा कीचक ह। कथे, "दीदी, एला तो कभी नहीं देखे रहे हों मैं।" हाँ, वो तो रानी हे भइया, दासी भले काम करत हे, लेकिन रानी। त गा, रूप ला देख के ए अजरहा मोहा गे, कीचक, कीचक मतलब चिखला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर आचरण ह दूषित हे, मैलहा हे, उही ल कीचक कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक ह खुश होगे ओला देख के, "दीदी, ये दासी बने के लायक नहीं हे, रानी बने के लायक हे।" अइसे किहिस गा, कहे लगे, "कइसे गोठियाथस भइया, ये दासी हे, तोर बर तो बड़े-बड़े राजकुमारी मैं खोज दूं, हे नी? अब एक बात अउ बतात हूं कीचक, एला मैं बेटी माने हूं, अब बेटी माने हूं तोर भांची के बरोबर।" ए सुदेशना किहिस हे, ये तो अजरहा हे, पियइया हे, अब पिए रथे तेकर पावर अब्बड़ रथे। कीचक ह, ए सुदेशना, वो दीदी मिदी ल भुला गे, भांची वांची मत कह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज एला रात्रि के मोर सेवा करे बर मोर कक्ष म लेगबे, मदिरा लेके मोर कक्ष म आही, अउ नी आही ना सुदेशना, त समझ जा तोर भाई मरही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक का कहाथे, ये दासी ला आज मोर सेवा करे बर मोर कक्ष म भेजबे, अउ अगर ये दासी नी भेजबे ना, त मैं टेम ओकर अन्न खा के मर जाहूं कहा। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई के प्रेम हे गा, कहे लग गे, "शैलेंद्री, आज मोर भाई बर ते भोजन लेके चल देबे बहिनी।" अइसे किहिस, "देख रानी दाई, मैं तोला पहिली बताए हों, मोर पांच गंधर्व पति हे। हाँ, अब मैं कोई पराए पुरुष के कक्ष म नी जांव कहिके, न मैं जूठा नी खांव। अउ ते भेजत हस," कथे, "मोर भाई हे।" "हाँ बेटी, लेग देते भोजन ला।" "ले ठीक हे," किहिस। अब गिस गा, चुप्पे भोजन ल मढ़ात रहय, टाप ले हाथ ल पकड़ लिस कीचक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "शैलेंद्री, ते मोर होके रह जा, तोला मैं रानी बनाहूं। हाँ, इहां कहां दासी काम करबे? हाँ, मैं तोला रानी बना के राखहूं।" कहे लग गे, "महाराज, मोर हाथ ल छोड़ देव, मोर पांच गंधर्व पति हे, अगर ओमन मोर देख डारही नी, हाँ, त आपके प्राण संकट में पड़ जाही।" कीचक हांसे लग गे। हाँ, शैलेंद्री, हे नी, मोला मारने वाला कीचक ला मारने वाला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "महाराज, इहां आए हों तेला जानत हे, हे नी, जानत हे मोर पति मन। एक काम करव, अभी मैं नी रुक सकों आपके सेवा करे बर, आपके सेवा करहूं ना, त एक काम करव, कल आधा रात के आप पाठशाला म आहू।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाठशाला में, अब मैं अर्धरात्रि के आपके सेवा करे बर उही पाठशाला म आ जाहूं। कीचक खुश होगे गा, कथे, "काली आहू?" कथे, "हव, कल आहूं मैं अर्धरात्रि के।" हाथ ल कइसनो करके छोड़इस अउ जाके आधा रात के रोए लग गे गा धर्मराज करा, "महाराज, आज मोर सतीत्व, हाँ, खतरा म हे, ते मोर पति अस, कृपा कर दे।" कंक ऋषि बने रहते कथे, हाँ, शैलेंद्री, अभी हमन अपन-अपन जिम्मेदारी निभाए बर इहां हवन, अगर पता लग जाही, त हमन ला 12 बरस फेर बनवास भोगे ला। हाँ, ते कइसे निपटबे, कइसे ते अपन इज्जत ल बचाबे, ते जान किहिस, कपाट ल लगा दिस गा। अर्जुन कर गिस, अर्जुन कथे, मैं कहींच नइ कर सकंव। नकुल सहदेव मन, हमन, ते जान कइसे करबे तेला। आखिरी भीमसेन कर गिस, खटखटइस, हाँ। देखिस नी, शैलेंद्री रोवत, साट ले भीतर आइस गा, कपाट ल दे दिस, काबर रोवत हस, बोल। शैलेंद्री कथे, इहीच पूछत हे दई, सब झन तो कपाट दे दिन। कइसे? काबर रोवत हस, कोन तोला का किहिस, बोल। कथे, बात अइसे हे। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तौन, अइसे, अइसे, अइसे। वो रोगहा आय ते हमर हाथ ल धरे रहिस। कहे लग गे, हाँ, कटकटा के भीमसेन ह गा। हाँ, कहाँ हे वो? कथे, अभी झन जा। ओला काली मौका देहूं किहिस। कइसे? आधा रात। पाठशाला में सेवा करहूं कहिके हंव। कथे, अच्छा कहत हस, एक काम करबे, ते बिहनिया ले तोर साया ब्लाउज कपड़ा लान के राख देबे इहां। हव। है नी? अब मैं लुगरा पहिर के जहूं सैलेंद्री बन के। है नी? अब ते मोर साथ में रबे, मैं ओ पलंग में बइठे रहूं, ओकर सेवा ल मैं करहूं। कइसे सेवा करथे तेला बताहूं ओला किस। सैलेंद्री कथे, ओकर कर गेंव, वो नहीं किस, ते चुपे रह न भई, मैं थामों का। चुप रह, रो धो मत, अउ जा, आराम से, कोनो देख डारही त पता लग जाही, जा। खुश होगे गा। हाँ, सैलेंद्री, ए दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन कपड़ा लत्ता लानिस, लुगरा धोगे, साया धोगे, लेकिन ब्लाउज नइ होय। भीमसेन के शरीर अउ सैलेंद्री के शरीर, वो ये देख कर खुसरिस गा ब्लाउज नइ बने त कइसे बंगाली मोड़ दे कर अइसे। चल, अइसे के। उही ल मोड़िस, सब बइठ के गम गम ले तोपे हे, अब बइठे हे पाटा में, पाटा ह रच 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 करत, नानमुन आदमी थोरे। अउ सैलेंद्री बगल में, हाँ, चुंदरी ओढ़ के वो ह, हाँ। खड़े रहा, ओतकी जुवार कीचक शराब पी के पाठशाला म आधा रात के आइस गा, आके देखथे त बइठे हे। हाँ, सैलेंद्री कहाय, कहाय। है नी, ये मेछा वाला हे, कनपट के जात ले मेछा गोटारा न सनाथी, गम गम ले ओढ़े हे, अब बइठे हे गा। कोन हा? ये सैलेंद्री थोरे, ये तो सैलेंद्रा हे। ता गप गप ले अइसे मुंह ल ओढ़े हे, ये सैलेंद्री कहाय, अइसे कहाय। ता गा, सैलेंद्री, हाँ, ये घूंघट ल खोल ना, अइसे कहा। अइसे कहाथे वो। ये जान डारही गोठियाहूं कहिके, त पर्दा म आड़ में सैलेंद्री रहते गोठियाय। हाँ, द्रौपदी माता बोले लग गे। हाँ, बइठो महाराज, आपके सेवा करे बर आन। हाँ, सेवा करहूं किहिस तहन तो, हाँ, शयन करिस गा, अउ शयन करिस तब, हाँ, रगड़े शुरू करिस हे भीमसेन। छोकरी के हाथ ल कबे अउ छोकरा के, छोकरी माता मन के हाथ कोमल रथे, छोकरा मन के रचड़हा रथे। है नी? हाँ, अइसे धरे अउ मुरकेटे हे गा। है नी? ये दई नी कहाय। कइसे अगियाथे बबा कहाथे। ये दई कहूं त मोला कमजोर समझही कहिके, त साहब, साहब भले साहबे, नी सकही त काला सहिबे, मुरकेटिस हे अइसे। अउ पिराथे गा अइसे कहे। जब मुरकेटे नी सकिस तहन उठिस गा। का ए कोन ए कहिके उठिस, ओतकी जुवार चिमनी ल बारिस त देखथे, वो तो खोल दे हे, कनपट के जात ले मेछा वाला हे। सैलेंद्री थोरे, वो तो सैलेंद्रा हे। कीचक उठ गे। हाँ, भीमसेन कहे लगे, तोला सेवा कराय के अब्बड़ साध हे रे। जब लड़ई छिड़ गे ददा दोनों में, तब बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। देख दनादन दोय दोय भका भक भटकी पटका चलत हे गा। मारे कीचक ल त भीमसेन के आदत रहा, छाती में बइठे अउ धुक धुकी मारे वो भका भक। दू मुक्का मारिस हे, खून फेंक दिस ददा। अउ जइसे खून फेंकिस हे ना, तब पाखा मन में छटकिस त ढेकना बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक के खून ह जइसे पाखा में लगिस हे, दीवाल में ढेकना कीरा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खून में लथपथ रहा हे, तब तो ओला धो दिस गा, अउ धोइस नहीं, हाँ, जल में उही जोंक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोंक बनथे ना, अब का खून के थक्का हे वो, कीचक, ओमे जीव पर गे ददा, कीचक के खून ला, हाथ ला धोइस नहीं जल में, त जोंक बन गे, दीवाल में छटकिस, ते ढेकना बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार दिस ओला, सैलेंद्री, ते जा यहाँ से। सैलेंद्री चल दिस, जा रे रोगहा मर कहे। अब भीमसेन कइसे करिस? वो पाठशाला हे, त पाठशाला में टस्टम लिख दिस वो। रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैंने मारा, कहिके लिख दे हे। रानी के भई, राजा के सारा, कीचक को किसने मारा? मैंने मारा। उहाँ लिख दे हे। बिहनिया आइन गा, देखिन, मरे कीचक। अउ वो पाठशाला म लिखाय रहय, तेला पढ़िन, रानी भई, राजा सारा, कीचक को किसने मारा? मैं नइ मारे हंव बबा। वो जे पढ़े तेकरे ऊपर आय वो। भीमसेन अपन नाम थोरे लिखे हे, रानी भई, राजा सारा, कीचक को किसने मारा? मैंने मारा। त पढ़बे तेकरे नाम होही। जे पढ़े ते कहा, मैं नइ मारे हंव भई। राजा ही विराट राजा, कीचक मर गे कहिके। अरे, कीचक वीर रिहिस हे, ओला मारने वाला कोन हे? पाठशाला म जाके देखिस, लिखाय रहय, रानी भई, राजा सारा, कीचक को किसने मारा? मैं नइ मारे हंव वो। अपन के सारा ल कइसे मारहूं कहाय वो? कइसे? शैलेंद्री के बात ल याद करिस सुदेशना ह। कइसे? मोर पांच गंधर्व पति हे, अउ जे वो मोर ऊपर नियत खराब करही, वो पुरुष नइ बांचे कहिके बताय रिहिस हे। तोला तो केहेंव कीचक, तोला मनाय भइया, ते मानबे नइ करे, त चांटे असन करे कइसे? तोर भांची केहेंव त नइ मानिस, दोकहा मर, त पर स्त्री मात समान, पर के नारी तो माता के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक मर गे, कीचक मरिस हे, हई नी? हाँ। समय बीते लग गे, आवाज फैले लग गे गा, कीचक मर गे कहे। त कीचक मन घलोक 100 भाई, कीचक मन घलोक 100 भाई, अउ 100 भाई में कीचक बड़े, 100 भाई में दुर्योधन बड़े, 100 भाई में शकुनी बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीनों बड़े मन चिखला म गड़े रहिन। कीचक मर गे कहि सुनिस त 99 भाई मन आइन। हाँ, अउ 99 भाई आइन त कीचक के शरीर अतका वजन रहिस हे, तब बल्लभ सुवारी ल बलइस रे भीमसेन ला, ए कीचक ले लाश ला लेगना हे। कहाँ? कहाँ लेगना हे? चिता लेसे बर। त तिही बलशाली हस, एला उठा के लेग जा, हे नी? अउ 99 भाई गिन, हाँ, 99 भाई, अउ 99 भाई गिन तेला कहे लगे, देखो भइया, ये शरीर हा अब्बड़, हाँ, बड़े शरीर हे। अउ लेसे बर 10-10 झन के टोली बनाव तुमन, अउ जाव लकड़ी लानहू, अउ रचबो चिता तब लेसबो एला। त 10-10 झन के टोली बनाय। भीमसेन वो लाश कर रिहिस, उही कर गंधर्व रूप धारण करिस भीमसेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चिखला म जाके बुड़ गे। हाँ, अंग में कपड़ा नइ हे, गंधर्व रूप। हाँ, अउ जइसे 10-10 झन के टोली बनाय रहय ते मन आय ना, हाँ, लकड़ी ल धर के घुमाय, मारे एक टेम्पा, 10 झन ला रच दे, ओकरे लकड़ी म ओला दबा दे। कीचक तरी में 10 झन भाई चपक दिस, लकड़ी रख दिस, फेर 10 झन आय, फेर मारे ओ मन ला, फेर लटक दे, 99 झन के चिता ऊपर में, तरी में कीचक के, 100 झन के चिता लेके घांव लेस दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन, उही कर शिव जी प्रकट हो गे, कहे लगे भीमसेन, आज ले तोर पूजा होही रूप के गंधर्व। हाँ, रूप हे तोर, एकरे सेती आज ले तोर पूजा होही। उही दिन गौरी गौरा सन में भीमसेन के पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीपावली के दिन गौरी गौरा बइठारथन नी, शिव जी पार्वती, तब भीमसेन गौरी गौरा, तब भीमसेन अइसे मसाल वाला धर रथे, बइठे रथे ना, उही दिन के बात हे जे कीचक ल मारिस ते दिन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमसेन घलो शिव जी का अवतार हे। हाँ, शिव पुराण में वर्णन हे, अश्वत्थामा, भीमसेन, हनुमान जी, एमन शिव के अंश हे, तब उकर लीला बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कीचक मर गे, एक बात फैले लग गे, त कीचक ल मारने वाला केवल भीमसेन हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले चढ़ा दे। हाँ, भगवान के चरण कमल में सब द्रव्य दान अर्पण करत हे। लिस्ट मन ह सब हावे, आखिरी में बोलबो। आज बोलबो तो लिस्ट बोले में समय निकल जाही भैया, कथा हो जाए ज्यादा से ज्यादा, हे नी? कीचक मर गे कहि सुनिन ना, हाँ, तब तो दुर्योधन समझ गे बा, एमन विराट नगर में हे, तो एक बरस के समय बीत गे रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्ण ओकर साथी बने हे काका, वो घंटा कर्ण राजा जनम ली, तेकरे नाम कर्ण होइस। अउ एक ठन कवच अउ कुंडल ओकर शरीर में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ला, हाँ, मारे बर अर्जुन, नर के रूप में अर्जुन अवतार ले हे अउ नारायण के रूप में कन्हैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गुरु के श्राप मिल गे ओला कर्ण ला, परशुराम के आश्रम में चल दिस, हे नी? अउ सेवा करत रहिस, विद्या अर्जन करिस। एक दिन परशुराम सुते रहिस त कर्ण के जांग में सुत दिस सिर रख के, हे नी? अउ जांग में सुते हे गुरु, त गुरु के नींद मत बिगड़े कहिके, हाँ, कर्ण उठिस नहीं गा, भोंगर्रा कीरा ह ओकर जंघा ल छेदा कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन भोंगर्रा कीरा होथे, करिया, वो हमर जंगल डहर रथे। हव। हे नी, भोंगर्रा कीरा, भोंगर्रा कीरा अउ, हव, भौंरा, भौंरा कथन नी, फूल मन में बइठथे, उही ला भोंगर्रा कथन। अउ एक ठन गोबर कीरा होथे, दोनों करियाच रथे, लेकिन अंतर हे, वो भोंगर्रा फूल ल चुहकथे, ये हा गोबर गोबर में खुसरे रथे। दोनों झन मितान पतदारी ने दारी। एक घांव प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। अउ मैं अंतर, हमरो घर नइ आते मितान, अइसे किहिस गा। हव, त भौंरा घर चल दिस उहाँ, सुंदर सुंदर चीज, फूल फूल महके, त एला नइ सुहाय, काबर? ये गोबर गोबर में रहइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संबंध जोड़त हव ना, तब समानता रहा, उही म संबंध बने रथे। अंतर होथे ना, त गड़बड़ होथे। वो तोला नइ सुहाय ना, ते ओला नइ सुहास, गड़बड़ नइ होही का? तोर हिसाब से वो नइ रहा, न ओकर हिसाब से ते नइ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्ण के जंघा ल छेदा कर दिस ओ भौंरा, अउ खून ह बोहाइस ना, त परशुराम के शरीर में लग गे गरम खून, छतरी खून हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम उठ गे, कहे लग गे, हाँ, ते ब्राह्मण नइ हो सकस। ब्राह्मण होते त अतका दर्द ल नइ सहे सकते। कइसे? गुरुजी, आपके नींद मत बिगड़े कहिके मैं, हाँ, ए दर्द ल सहत हंव। कहे लग गे, ब्राह्मण ए दर्द ल नइ सहे सके, ते जरूर छतरी अस। हाँ, मोर धोखा दे के ते आश्रम में, हाँ, प्रवेश करे, जा मैं श्राप हे, जो विद्या अर्जन करे, असली समय में काम नइ आय कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कर्ण अतका बड़ वीर रिहिस हे, त कन्हैया ओकर, हे नी, भगवान ओकर, हाँ, सम्मान करे, वाह कर्ण कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये महाभारत युद्ध शुरू हो गे, कीचक मरिस तब, जान डारिस के भीमसेन हे। हाँ। जानकारी हो गे, 12 बरस, एक बरस अज्ञातवास, शांति दूत घलोक भेजिन, लेकिन भगवान के बात नइ मानिन, लड़ई छिड़ गे, अउ लड़ई छिड़िस तब कर्ण, घंटा कर्ण, कर्ण के रूप में रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए भीष्म पितामह के रहत ले कर्ण नइ आइस। हाँ, लड़ई। त वहू ल श्राप रिहिस हे भीष्म पितामह ला। देवव्रत गंगा के बेटा हे, अउ पहिली देवलोक में रिहिस, 12 साल होइस, ओकर बाद मृत्यु लोक आ गे। त मृत्यु लोक में आइस ना, त ओ दारी खेल निकले रिहिस, एक ठन खेल। हमन खेले हन ओ खेल ला। कइसे? फुरफुंदी ल पकड़न, फुरफुंदी ल। नान नान उड़ाथे ते फुरफुंदी। हाँ। फुरफुंदी ल पकड़न अउ टीप ल टोर देन, अउ ओमे काड़ी ल कोचकन। अउ आमा पान के फिलफिली, ओमे कोचक देन, लगा देन, फुरफुंदी उड़ाए तहन फिलफिली घूमे। अइसे उही खेल निकले रिहिस, हमन करे हन भई ओला। हव, अब के लइका मन नइ जाने। हव, ओ दारी टीवी मीवी कहीं नइ रहिस, त उसने उसने चले। त गा देवव्रत आइस तेला, ओ मृत्यु लोक के मन किहिन गा, एला धर न कुमार, धर। अउ देवलोक में कहाँ फुरफुंदी? धरिस ओला, अउ धरिस अउ एला टोर। हव, एमे काड़ी ल कोचक, ए जादा कोचक दिस ददा। छाती कात ले कोचका गे, ओ फुरफुंदी सराप दिस, वाह रे, एक कनी कोचकते त मनमाने कोचक दे। जा मोर सराप हे, तोर शरीर छेदा बेदा हो जाही, तब ले ते नइ मरस। अउ दर्द ल भोगबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ फुरफुंदी के सराप हे, देवव्रत। हाँ, उही भीष्म पितामह। कइसे? उला पढ़े हंव, तीन दिन ले महूं कीर्तन शुरू करे हंव। पहिली उसने खेले हन हमन, फुरफुंदी ल धरन, टीप ल टोरन, काड़ी ल कोचक देन। एक ठन अउ खेल निकले रिहिस का? कई ठन फुरफुंदी ल पकड़न, ओकर मुड़ी ल पुजवन दे के गड्ढा खोन के पाटन। कई दिन में पइसा होही, तोर बबा ल पइसा होही। उसने निकले रिहिस नी। कइसे? हव, हमन करे हन उसने ददा। कई ठन फुरफुंदी ल पकड़न, ओकर मुड़ी ल पुजवन देन, अउ गड्ढा खोद के पाट देन, अउ कई दिन में पइसा बनही रे कहे। जा खोदरन ते मुड़ी के पता न कहीं पता। एक दिन पढ़ पारे हंव मैं, देवव्रत ला श्राप मिले रिहिस हे, ओ फुरफुंदी के पूछी म काड़ी ल कोचकिस पूरा ते मर गे। अउ मरिस त ओ जीव श्राप दे दिस, जा तोर शरीर छेदा बेदा हो जाही। तब ले तोर प्राण, मैं तो मर जात हंव, लेकिन ते दर्द ल भोगबे। हव, ओ दिन ले महूं शुरू करे, ए बबा, हमन अब्बड़ पुजवन दे हन। एको कनी कट जाही, कट जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात देखव, नान नान पाप करबे त कतका बड़ सजा मिलथे। भीष्म पितामह सन ल भोगे ल लाग गे, त हमन गलती करबो तब नइ भोगबो? कइसे? आ देख ना, जगह जगह चकाचक कटिन चमकात। कोन जनी दिन भर में ओ कतका जीव मार डारत हे, त ओकर का होही कथे। नानचन फुरफुंदी ल मारिस ते तो छेदा बेदा हो गे। कइसे? अउ दूसरा जीव मारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ओ ओकर बाद कर्ण पहुंचिस लड़ई में, भीष्म पितामह के बाद। वो तो श्राप रिहिसे गुरु के, कर्ण अउ अर्जुन में लड़ई छिड़ गे। अर्जुन के रथ में बजरंग बली बइठे रहय ध्वजा में, अउ भगवान नारायण बइठे हे, अउ कर्ण बाण मारे ना, त पांच हाथ घुस जाय गा रथ। हाँ, तब भगवान कृष्ण कहय, "वाह कर्ण," अइसे कहिके शाबाशी दे नी, त अर्जुन घुसिया जाय, मैं मारथंव त अब्बड़ दूर चल देथे। त मोला वाह अर्जुन कहिके नइ कहय, वो एक कनी घुसियाथे तेला, त काबर कहाथे? स्वयं अपन बइठे हे, भगवान के वजन, फेर हनुमान जी बइठे हे, तेला वो पांच हाथ घुचा देथे, त नानमुन बीर हे कर्ण, हे नी? हाँ, रथ के पहिया धंस गे, गुरु के श्राप हे, धनुष बाण छूट गे, अर्जुन ल कथे, "मार, मार, मार।" हाँ, अगले जनम के बांचे रिहिसे एकर कवच कुंडल, हाँ, ल इंद्र मांग के लेग गे, अब मार मरही। हाँ, उही नर के रूप ले अर्जुन ह बाण चलइस, सर कट गे, धड़ गिर गे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिर गे, दिव्य आत्मा निकले लग गे उहां ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिव्य आत्मा निकलिस ते कहे लगे, "महाराज, मोला मुक्ति दे देतेव।" कहे लगे, "मुक्ति, ये मोर वर्चस्व रूप नइ होय। ते जा बद्री विशाल, अब बद्री विशाल में ही तोर मुक्ति मिलही। बद्री नाम से मैं उहां निवास हंव, अउ उंहचे दर्शन करबे जा।" तब कर्ण प्रयाग कथे, बद्रीनाथ जाबे, त अलकनंदी के तीर में, हाँ, मंदाकिनी नदी मिले हे कर्ण प्रयाग। हाँ, उही कर जाके भगवान बद्री के आराधना करिस, वो जीवात्मा ल मुक्ति दिस, उही ला कर्ण प्रयाग कथे। अउ आज ले भारत के पहिली गांव हे, माणा गांव। भारत के पहिली गांव लिखाय हे ओकर। ओ डहर ले आबे त, अउ 60 किलोमीटर में चाइना लग जाथे, हे नी? भारत के पहला गांव माणा गांव, अउ माणा गांव में आज ले कुल देवता के नाम से घंटा कर्ण ल मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवता बन गे हे, वो घंटा कर्ण के दर्शन करबे, तब बद्री विशाल जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती लड़ई होइस महाभारत के, जब लड़ई छिड़ गे, कौरव मन मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भाई बर भाई हा बन गे कसाई। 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 सास अउ बहू में होवथे लड़ाई। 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 जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। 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 एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। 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 भारत होवत हावे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। भारत होवत हावे गारत, जिहाँ देखो उहाँ महाभारत। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद ज्ञान दे दे। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सद ज्ञान दे दे। ले बइठ डोकरी दाई। हव, एकर उम्मर ले कोन जनी हमन जीबो के नी जीबो ते। अउ धन्यवाद हे ओकर चुंदी पाक गे तब ले ठोस हे। हव। दादी का? हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ले चलो ममा दाई बर गाना गा दे। त ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देव। ममा दाई वो। पहिली नाती नतरा मन ना डोकरी दाई मन संग सुतन। कइसे? जवान कन्या हो जाय तेला कहय, "बेटी, ए साल धान पान बने हे रे, तोर बर बिहाव कर देबोन," कहे। कइसे? डोकरी दाई मन के संगत में रहिन, ते लड़की मन एको झन नी बिगड़ी। हव, आजकल फ्रेंड बनाथे ती मन सब जंजाल ल भोगत। हव, डोकरी के साथ, हव, सियान साथ रहय ते खाय बीरो पान, हव, जवनहा साथ रहय ते कटाय दोनों कान कथे। कइसे? तो मर्यादा ल ओमन बचा के रखे रही, नाती नतरा मन ला सज्ञान होय त कहय, "ए साल धान पान हो गे रे, तोर बर बिहाव कर देबो," कहे। त ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। ममा दाई वो, तभो तो ममा दई बने बर हे। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नहीं कही वो। अभी रिहर्सल कर ले रहा। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा दे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के आशीर्वाद लेना जरूरी हे। अब ये दुनिया ओकरे आशीर्वाद से चलत हे, मातृशक्ति से। चाहे सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, चारों युग में माता की कृपा से दुनिया चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा भाई बर भाई हा बन गे हे कसाई, सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में नहीं पटत। कइसे? बहू शादी होके आगे, त सास बखाना, कहाँ कहाँ हमर घर आगे दुखही। धरता धरेन परता परे। कइसे? वो बखानत हे, एकर मुर्दा निकल जातिस ते। अउ बहू कहाथे, खाए के जुआन खांसथे, अजरहिन हे। मर जातिस ते बने हो जातिस कहिके। देख, सास अउ बहू में झगरा होत हे, बेटा अउ बाप में नहीं पटत हे। त गा, बेटा कहाथे, डोकरा मर जातिस ते सब्बो धन दौलत मोर हो जातिस। त गा, हे नी? पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। बेटा कहे ददा कब मरही, बेटा कहे ददा कब मरही, बइठ के संग जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं, सुते सुते खटिया मा। बेटा कहाथे अपन संगी जहुरिया में, डोकरा मर जातिस जी। हाँ, मरतिस ते झंझट दूर हो जातिस। देख, आज बेटा बाप के सेवा करे बर तैयार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति पत्नी में टेंशन। कइसे? पति अउ पत्नी में टेंशन हो गे हे। डोकरा सुते हे, नाक बाजत हे, डोकरी के दिमाग खराब हो जाथे। हे नी? अइसे नहीं सुतस, घटर घटर करत हस। कमाए धमाए बर दई एकर घटर फरार मारत रह। हव, अपन नाक बाजथे छोकरा मन के। हव, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे नाक। घटररा भरर, घटररा भरर। अउ जवनहा मन कटकथे। अइसे कही जवनहा मन के। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, एकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बात। पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे। सिनी पिटी, सिनी पिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगी हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म ऊ त कति ल हवा जाही। छेका नी जाथे, वो बारीक वाला हे, त वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कर्ण मर गे, मुक्ति मिल गे, हे नी, घंटा कर्ण के नाम से आज भी ओकर पूजा होत हे, वो देव स्वरूप हो गे। अब वो केदार खंड के रक्षक हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन देवी अउ हे, उत्तराखंड के रक्षक देवी धारी माता, अलकनंदा नदी के बीच में हे ओकर स्थापना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब केदारनाथ जाव ना, तब बीच में धारी माता हे, अलकनंदा नदी बहत हे अउ बीचों बीच धारी माता के निवास हे। हाँ, अभी प्रमाण ला भोगे हन हमन, वो देवी ल सरकार उठा दिस, बीच नदिया में नी राखन कहिके। जेकर देवी देवता स्थापना हे, उही कर राख, ओला उही कर सुहात। ते अपन हिसाब से काम मत कर। वो देवी के आसन ल उठाबो किहिस हे, 1 घंटा के अंदर 2013 में परलय आगे केदार। कतको आदमी मर गे, कतको नापता हो गे, होटल फोटल सब टूट फूट गे। जा, हे नी? सरकार फेर पाँव परिस, फेर स्थापना करिस। कइसे? उहीच नदिया में फेर बइठे देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादा, त माता के कृपा से ही दुनिया चलत हे। वो रक्षक देवी, ओकरे दर्शन करबे, तब उहाँ जाबे। एक बात अउ बता देत हूँ आप मन ला, शिवलिंग के दर्शन करत हव ना, ज्योतिर्लिंग के दर्शन करत हव, त अउ नहीं ते एको ठन शक्तिपीठ के दर्शन करव। शक्तिपीठ नहीं मिलत हे रस्ता में, त अउ नहीं ते कोनो देवी मंदिर में दर्शन कर लव, तब भक्ति सफल होथे, शिव भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी जात हस, काशी जात हस नी? हाँ, त उहँचो हे शक्तिपीठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनिका घाट में जाबे त माता शक्ति, हाँ, शरीर के शक्ति गिरे हे, शरीर के अंग हा सती माता के, उहँचो शक्तिपीठ हे, ओकर दर्शन कर ले, विश्वनाथ के दर्शन सफल होगे। उज्जैन जात हस महाकाल, त उहाँ हरिसिद्धेश्वरी हे। हाँ, वहू शक्तिपीठ हे, ओकर दर्शन कर ले। त शिव जी अउ पार्वती दोनों के दर्शन करबे तब तो सफल हे। अब गा ठंग ठंग ले शिव जी पाँव पर के आ जाबे त दईच के कृपा नहीं हे। तो शिव जी अउ पार्वती तब पूर्ण होथे। तब तो हे नी अर्धनारीश्वर कथन, आधा अंग शिव जी पार्वती, आधा अंग शिव जी। तो ज्योतिर्लिंग दर्शन करत हो ना, तब शक्तिपीठ दर्शन करना जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।